वर्तमान समय पाणीपाग विभाग आसिला बड़ खबर। राज्यर अनेक जिले में वज्रपात सह हालुकारू मध्यम धरणर वर्षा। यह सहित बात्या गति को नहीं आसी किछि बड़ अपडेट आसंतु जानिबा। ता पूर्व ओडिया टीवी दुनिया चैनल को सब्सक्राइब करिकी पाखरे आसुथिबा बेल आइकन टी को बजि दियंतु। आ आपनक अंचल रे वर्तमान वर्षा हेउछि कि नाही कोन रहिछि स्थिति हमकु कमेंट सेक्शन रे निहाती जणांतु। आंध्र प्रदेश रो दक्षिण उपकूल एवं एहार आखपाख अंचल रे एक घूर्णिबलय प्रवाह समुद्र पतन ठारू 3.1 किलोमीटर पर्यंत व्यापीछि। एथि सहित अन्य एक घूर्णिबलय ट्रफ लाइन आभ्यंतरीण ओडिशा देई गांगेटिक पश्चिमबंग पर्यंत सक्रिय रहिछि एवं समुद्र पतन ठारू 3.1 किलोमीटर पर्यंत विस्तार होई रहिछि। 9 अक्टोबर 2020 रे उत्तर अंडमान सागर एवं बंगोपसागर पूर्व केंद्रीय उपकूल रे एक नूतन लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबार संभावना रहिछि। परवर्ती 24 घंटा मध्य रे एहा बंगोपसागर रो मध्य भाग रे एक अवपात रे परिणत हेबार संभावना अधिक रहिछि। एहा पश्चिम उत्तर पश्चिम दिगकु गति करी उत्तर आंध्र प्रदेश एवं दक्षिण ओडिशा उपकूल दे 11 अक्टोबर अपराह्नरु संध्या मध्य अतिक्रम करिबार संभावना रहिछि। एहार प्रभाव आसंता 24 घंटा मध्य एवं आसंताकाली मध्याह्न सुधा राज्यर केतेक स्थान में हालुकारू मध्यम धरणर वर्षा एवं वज्रपात हेबार संभावना अधिक रहिछि बोली अपराह्न भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग केन्द्र पक्षरु जारी एक सतर्क सूचना रे कुहा जायछि। तेबे 9 तारिख रे सृष्ट लघुचाप परवर्ती समय यह क्षेत्र अधिक शक्तिशाली होई उत्तर पश्चिम दिगरे गति करिबो। एही क्षेत्र केंद्रीय बंगोपसागर अवपात रे परिणत होई पारे। सेहिपरि 13 अक्टोबर बेलकु एही क्षेत्र सामुद्रिक बात्यार रूप नै पारे बोली किछि मॉडल संकेत देउछन्ती। एही क्षेत्र उत्तर आंध्र प्रदेश किंबा दक्षिण ओडिशा आड़कू अग्रसर हेबार संभावना रहिछि एवं एहार एही बात्या बाही सामुद्रिक बात्यार नाम रखा जाइछि गति एवं आ किछि घंटा मध्य रे एहा स्पष्ट चित्र मिली जिवो कि एहार प्रभाव ओडिशा उपरे रहिबो कि नाही, एहा केते बलशाली रहिबो, कोन रहिबो एहार प्रभाव। निश्चित रूपे एहार टिकेनिक रिपोर्ट आमे आपण मानक पई आगामी वीडियो रे नै आसीबो। सेथि लागि हम चैनल से कनेक्ट हे रहंतु। ओडिया टीवी दुनिया चैनल को सब्सक्राइब करके पाखरे सुथिबा बेल आइकन टी को बजि दियंतु। वीडियो टी को लाइक कमेंट से निश्चित करंतु। से पर्यंत मु रहिली, नमस्कार।